त रउआ लोगन के गोड़ छू के प्रणाम लागतनी। ए बाबू काहे से गनवा ना आ पावत रहे, 8-10 दिन हो गई गाना का अपडेट ना दे पावत रही। कुछ ऐसा कारण पड़ गई है कि हमारे चैनलवा पे रउआ लोगन खातिर कौनो गाना का अपडेट हम ना दे पावत रही। अब आ गई बाटी, अब हर दिन रउआ लोगन के खातिर हम कोशिश करत रहा कि भोजपुरी इंडस्ट्री के जितना भी नया नया गाना लॉन्च होखे वाला बा सबके जानकारी अपडेट आपके है गरीब छोट भाई हर हाल में पहुंचावे की कोशिश जरूर करी। तो आज ही सुबह सुबह एकदम गाना के पोस्टर लॉन्च कल गई है ए बाबू, और जवना के भोजपुरी शेरनी कहल जाला जेकर नाम है अक्षरा सिंह। और वही अक्षरा सिंह के नया गाना आ रहा बा और वही गाना के पोस्टर रउआ लोगन हमारे स्क्रीनिया पे देख रहा बानी। जौने गाना के टाइटल है बाबू सड़िया बनरसिया। हाँ, सड़िया बनरसिया यह गाना का टाइटल है और अक्षरा सिंह जी अंशुमन सिंह के साथ में वीडियो में नजर आवे वाला बाटी। ई गाना के लिखले बाटे हमार बड़ा भाई छोटू यादव जी और भैया म्यूजिक यानी कि संगीत दहले बाटे धनंजय सिंह कान्हा जेकर नाम हो। तो भैया आपके थोड़ा सा इंतजार करे की पड़ी, कहाँ से आपके तो पता हुई कि भोजपुरी के शेरनी के गाना जब भी आवला तो गाना एकदम ब्लास्ट एकदम धूम मचा देला मार्केट में। यही मारे अक्षरा सिंह अपने फैन के थोड़ा सा इंतजार करवावेलिन। तो गाना फिलहाल के लिए कमिंग सून में बा, और जब भी गाना के लॉन्च कल जाए अक्षरा सिंह ऑफिशियल यूट्यूब चैनल है और वही से ई गाना के लॉन्च कल जाए। बहुत जल्द आप सबके हम पोस्ट के जरिए अपने यूट्यूब चैनल पे हम पोस्ट कई देवें कि गाना कब लॉन्च होखे वाला बा। तो रउआ लोगन के प्यार दुलार हमेशा एक गरीब छोट भाई के ऊपर हमेशा बनल रहे, बस यह उम्मीद बा रउआ लोगन से।